जब जनम धर्मी कुल आवे, जब जनम धर्मी कुल आवे, जंगल झाड़ी में आवे जी, जंगल झाड़ी में आवे। जब जनम धर्मी कुल आवे, जंगल झाड़ी में आवे जी, जंगल झाड़ी में आवे। अगन पुस में डार ठनकी, अगन पुस में डार ठनकी, हुआ हुआ नरियावे रे, माटी के काया, हरि के भजन गुण गाना। अरे माटी के चोला, अरे माटी के। ऊपर जोरदार। हाँ, ये ध्यान देकर कैमरा वाला, वो हाथे पूछ के फोकस करेगा। माटी के काया, अरे माटी के चोला, हरि के भजन गुण गाना। अरे माटी के चोला, अरे माटी के काया, हरि के भजन गुण गाना। प्रभु के भजन गुण गाना। प्रभु के भजन गुण गाना। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुंदर भागीरथी ल कथे रे, फिकर मत कर रे, जाओ दंगल कहि दे, बोला अहंकार हो गे अपन बेट के, मैं संभालहूं जाके। तब तो भागीरथी खुश हो गे, जा दंगल कथे ले वो जी, वो संभालहूं कहाथे कि। फेर ते तीन पीढ़ी तपस्या करे हस बेटा, अब मैं गिर जाहूं अउ रोके नइ सकही, मोर गलती। हाँ ना वो जी, वो संभालही। अब भागीरथी चल दिस शंकर जी कर ले, महाराज वो आवत हे कथे, तब तक मोर करना मत रह, पूरा पानी गिरही ते कर रबे, वह जग तीन दिन में बैठ जाबे। भागीरथी घुच गे करा, शिव जी खड़े हे त्रिशूल धर, कि जुवान गंगा गिरिस उहां सुरसरी, वो तो पानी पूरा हे, अइसने बोहाथे तेमा कतको नाश हो जाथे, तो ऊपर ले गिरही त नानमुन बात। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जइसे गंगा गिरत हे, श्वेत गंगा, अउ शिव जी देखिस तब जटा ल बगड़इस गा, हे नी? जटा ल बगड़इस, बादर गरजे लग गे। भागीरथी के आंखी कान चौंधिया गे, ये दादा, ये कइसे होही कहाथे। भागीरथी आंखी कान चौंधी, शिव जी जटा करिया, गंगा गिरत हे श्वेत, काला दिखे, आंखी कान मूंद गे दादा। तब सावन आयो रे, बरखा लायो रे, सावन आयो रे, बरखा लायो रे, मई मई चलत हे फुहार। सावन आयो रे, बरखा लायो रे, सावन आयो रे, बरखा लायो रे, कोई कोई चलत हे फुहार। गड़ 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 बदरा गरजे, चम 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 बिजली हो। गड़ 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 बदरा गरजे, चम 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 बिजली हो। गड़ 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 बदरा गरजे, चम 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 बिजली हो। गड़ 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 बदरा गरजे, चम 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 बिजली हो। कोई कोई चलत हे फुहार, सावन आयो रे, बरखा लायो रे, सावन आयो रे, बरखा लायो रे, कोई कोई चलत हे फुहार। सावन आयो रे, बरखा लायो रे, सावन आयो रे, बरखा लायो रे, कोई कोई चलत हे फुहार। बादर गरजे लग गे, भागीरथी आंखी कान चौंधिया गे दादा। जइसे गंगा आइस नहीं, शिव जी जटा ल बगरा रहय, चम ले बांधिस, अउ कोचक दिस गा जटा। गंगा घूमत हे इहां, अई, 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 कते डहर जात हे। गंगा भुला गे ओकर जटा, अतका जटिल शंकर जी के जटा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कइसे? जटा म बइठ गे, गंगा इहां घूमत हे, 6 महीना घूमिस वो, हाँ, नइ पइस, कते डहर निकलहूं कहि। नदिया नरवा ल कोनो रोके सकही? ये रोक दे हे शंकर जी जटा म। एक बूंद पानी तरी म गिरतिस गा, अउ जाके शंकर जी बइठ गे, भागीरथी चघे रहय ते उतर के देखथे ते, भुइयां नइ भीजे। एक बूंद, ये देख, ये संभालहूं कि तो कते कर भोंगरा हो गे ते तरी म चल। अब मोर कइसे पितर तरही कहा, भागीरथी ह, वो खोजे गा कते कर गड्ढा होहे कहि। कैलाश ला शिव जी बइठ गे, बूंद भर पानी नहीं, जटा ल देखे ते भीजे नइ रहय। कि गंगा गिरही त ओकर जटा कइसे नइ भीजही? अइसे कहिके आंकड़ा लगात, लेकिन शंकर जी कतका जटिल जटा हे, ओकर असन अउ जटा वाला कोई नइ हे दादा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अभी कतको बरसात होही त एक गिलास पानी तो पियो। अइसे ओकर जटा ल रुको दे त रुक जाही पानी, तब मान जाबो। नइ रुक सकय। लेकिन शिव जी वो गंगा रोक दिस, एक बूंद पानी निकलतिस, न पचपचइस नहीं, कांचा नहीं होइस ओकर जटा, अतका जटिल। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। 6 महीना गंगा घूमे लग गे, आई, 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 कतरा हट जाऊं, आई, आई। कइसे? हाँ, शंकर जी बइठ गे, भागीरथी कथे बस हो गे मोर। अब गंगा नहीं आय, काला तपस्या करे हों ते बेकार हो। ये काय भूत में मैं, हाँ, चल गिर गे हंव, कते रहा तो हाँ। अइसे कहा, शिव जी प्रणाम करिस, प्रभु, तोला रोकबे कहे रहेंव, त काबर नइ रोके कथे। कइसे नइ रोके हो रे? त कहाँ रहा? जटा में। त कइसे नइ पीजे? ये नइ पीजे, जीवन भर रही गंगा नइ पीजे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त मोर पुरखा कइसे तरही महाराज? हे नहीं? ले ठीक हे, किताब एक कनिया से खोलिस नहीं, कुंडी ला, उधार ले गंगा मुंह निकालिस, सोना पका गे रहे गंगा। शंकर जी जटा में अब पका गे हे, उही डहर ले पुरकिस हे। तब भागीरथी, हाँ, अब टुल्लू पंप निकलिस। टुल्लू पंप सही। जा पितरी तर्पण कर दे। देख, एक कनी पुरकत हे तेमे दुनिया तरत हे, अब पूरा खोल दिही त बांध दे। इकर मंगल रोज कर तेंदू मठा होथे गा, अउ उहाँ रामधुनी होत रहा। अब पहिली मोला बलाई, उद्घाटन तो कीर्तन होही महाराज, ओकर बाद कहाँ रामधुनी शुरू होही। त मैं कथा बोले हूँ, ओकर बाद रामधुनी में सियानी सियानी माता मन चघा दी। हाँ, देखो, हमन भोजन पका, हम काम चलबो, तुमन शुरू कराओ। त डोकरी डोकरी रहा, वो मन शुरू करी गा। हे शंकर भोला तुहां जटा ला खोलो राम, अइसे कहा थे। शुरू ले। हमन केहेन काय कथे जी, वो माता मन कथे नहीं, सुमरनी। मैं केहेंव सुमरनी नहीं होय, मरनी हे। वो जटा खोल दी बांधे, एक कनी पुरकत हे तेमे कतको नंदिया नरवा बोहा जात। अउ शंकर जी त ले डोकरी कहीं खोल दी त संभाल ली। अउ तो जी के जीवन भर, वो डोकरी का कहा थे, हे शंकर भोला तुंहर जटा ला खोलो राम। अउ शिव जी कहीं ले संभाल के खोल दी त। वो डोकरी मन उसने कहा था भजन। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जटा ल खोलिस एक कनी नहीं, त उही डहर ले पुरकत हे, तेमे 60,000 पितर के तर्पण करिस। कोन हा? भागीरथी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तब पितृ तर्पण होहे, ये दे दादा, तब गंगा बहाथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। भोले तेरी जटा से बहती है गंगा धारा, शंकर तेरी जटा से। भोले तेरी जटा से बहती है गंगा धारा, शंकर तेरी जटा से। ओ भोले तेरी जटा से बहती है गंगा धारा, शंकर तेरी जटा से। भोले तेरी जटा से बहती है गंगा धारा, शंकर तेरी जटा से। भोले तेरी जटा से बहती है गंगा धारा। भोले तेरी जटा से बहती है गंगा धारा। भोले तेरी जटा से बहती है गंगा धारा, शंकर तेरी जटा से। भोले तेरी जटा से बहती है गंगा धारा, शंकर तेरी जटा से। भोले तेरी जटा से बहती है गंगा धारा, शंकर तेरी जटा से। भोले तेरी जटा से बहती है गंगा धारा, शंकर तेरी जटा से। प्रेम से बोल भोलेनाथ भगवान की जय। ये बात हे सुंदर। शिव जी जटा से गंगा प्रकट होइस ना, उही में पितृ तर्पण होथे। अउ आज हमन तरत हन उही में। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। उही दिन ले शिव जी के नाम गंगाधर होगे। प्रेम से बोल गंगाधर महाराज की जय। ये समय बीते लग गे, एती दक्ष प्रजापति के 60 झन बेटी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। दक्ष प्रजापति के 60 झन बेटी। अउ सात झन बेटी मांगे कारण हे। हाँ, पहिली ब्रह्मा नारद ला बलाइस। हाँ, खाली प्रसंग चलत रहिस हे। ओकर बाद दक्ष अउ प्रसूति, हाँ, दोनों के विवाह होगे। अउ जा दुनिया के सृजन कर बेटा, मानव जाति बढ़ा। त दे कहाँ के लोग लइका आ जाही महाराज? त एक काम कर, मोला 10,000 लइका दे दे। शिव जी, हाँ, ब्रह्मा आशीर्वाद दे दिस, जा, तो 10,000 पुत्र मिलही कहि। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। 10,000 लइका जवान जवान छोकरा मन मानसरोवर में स्नान करे ल गे रहय, मानसरोवर। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अभी